अरे यहाँ तक का हाल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो VIP राजा। तो भाई लोग भोजपुरी के हिट मशीन अरे यहाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के 4 के होली बा। अरे भाई 4 के होली बा गाना का आई कि ना भाई पूरा एक्सपोज करे अलबाइन तोलो के ई वाला वीडियो में। तो तोलो ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तोलो के सबसे पहले बता दी कि यहाँ भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव के ये से पहले अरे हाँ ये से पिछला साल 2025 में खेसारी लाल यादव का गाना आ रहे 14 के होली बा। और भाई लोग वो वाला गाना इतना ना धमाल कमाल मचैलक कि 2025 के नंबर 1 होली गाना बन गल। अरे भाई लोग खेसारी लाल यादव के 14 के होली बा 2025 के नंबर 1 होली गाना बन गल। और भाई लोग अभी इहे पर पब्लिक के डिमांड बा कि हाँ पर साल 14 के होली रहे तो 14 पर गाना आयल तो नंबर 1 गाना बन गल होली के। तो असो 2026 में 4 के होली बा तो 4 पर गाना आवे के चाहिए। बहुत सारा पब्लिक डिमांड करता कि हाँ खेसारी लाल यादव के 2026 में 4 के होली बा तो 4 के होली पर गाना आवे के चाहिए। तो भाई लोग तो लोग का चाहता है खेसारी लाल यादव के 4 के होली पर गाना आवे कि ना आवे तो लोग कमेंट करके जरूर बतैलन। काहे कि तो लोग अगर कमेंट करबलन तो खेसारी लाल यादव अपन पब्लिक के निराश होकर ना देवलन गाना जरूर लेन। बाकी तो लोग बता दी कि भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव के अभिन के पीरियड में बैक टू बैक गाना शूटिंग होता है। मतलब होली सॉन्ग शूटिंग होता प्रिया रघुवंशी के साथ, एक्ट्रेस रानी के साथ, पारुल यादव के साथ, एक्ट्रेस किरण के साथ, बहुत आदमी के साथ खेसारी लाल यादव के गाना शूट हो रहा बा। बाकी बात कर ले कि हाँ सबसे फर्स्ट गाना होली के 2026 के कौना चैनल से आवे वाला बा और कब तक आवे वाला बा। तो भाई लोग हम तो लोग बता दी कि हाँ सबसे पहले कौना चैनल से आवे वाला बा तो अन्नपूर्णा से वरना बेस्ट भोजपुरी से। अरे भाई यही दोनों चैनल से कोनो से आ सकता खेसारी लाल यादव को पहिलका होली सॉन्ग। बाकी तो लोग बता दी कि कब तक खेसारी लाल यादव के न्यू होली सॉन्ग आवे वाला बा तो भाई लोग 22 से 23 तारीख तक। अरे भाई लोग 22 से 23 तारीख तक खेसारी लाल यादव के फर्स्ट पहिलका होली सॉन्ग तो लोग सुने के मिल जाई। तो लोग वेट कर ले खेसारी लाल यादव के बहुत जल्द खेसारी लाल यादव के होली के सॉन्ग आवे वाला बा। तो लोग गाने के मिस मत कर लें, गाने के जरूर सुने लें। काहे कि खेसारी लाल यादव के 2026 में होली के बहुत ही बारूद हिट गाना तो लोग के सुने के मिली। तो लोग गाने के मिस मत कर लें, गाने के जरूर सुनिए लेकिन। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ा लेंगे तो एगो अच्छा से कमेंट जरूर करिए लेकिन। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।